तक जाना हे उद्धार तक, तेकर सेती मैं सीधा आप ला आगे बढ़ जथों। अहिल्या के विवाह बर दू प्रस्ताव आइस, एक ब्रह्मा जी के पसंद रहिसे गौतम, और दूसरा स्वर्ग के राजा देवराज इंद्र के। अब एक बेटी के जे मन होथे, त बेटी का चाहथे? मानस कथे, दंपति रूप ही मातु धन, पिता नाम विख्यात, उत्तम कुल बांधव चाहब, भोजन चाहब बरात, भोजन चाहब बरात। हर दंपत्ति, पुरुष सुंदर नारी चाहथे अउ नारी सुंदर पुरुष चाहथे। दंपति रूप ही माता मन अक्सर चाहथे धन। आज भी जे घर में नावा बहू आथे नहीं, दू झन परोसिन मन सकलई जही, का का लाहे आथे। हाँ। दंपति रूप ही मातु धन, पिता नाम विख्यात। पुरुष चाहथे कि मोर समधी बहुत ऊंचा आदमी होना चाहिए, नामी होना चाहिए। उत्तम कुल बांधव चाहब, भोजन चाहत बरात। बराती मन ला कोई मतलब नहीं हे, दुल्हन दुल्हिन अउ टिकान से, ओमन ला खाए बर बफर भर होना। तो मन में अहिल्या के भाव रहिसे कि इंद्र मिल जाए, लेकिन पिता के मान रखिस और ब्रह्मा जी फैसला करिस कि मोर बेटी के विवाह होही गौतम संग। काबर? एकर मनोवैज्ञानिक कारण हे। इंद्र हरे भोगी और गौतम हरे जोगी, अहिल्या हरे बुद्धि। बुद्धि यदि कोई भोगी ल दे दिया जाए, तो का करही? बुद्धि के दुरुपयोग करही। लेकिन बुद्धि यदि कोई योगी ल दे दिया जाए, त बुद्धि ला जोड़ करके जग कल्याण के काम करथे। पूरा हमर धर्मशास्त्र में एके चीज के प्रार्थना करे गे हे भाई। गायत्री मंत्र का कथे? मन बुद्धि पवित्र हो। हनुमान चालीसा का कथे? श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी। बरनउँ रघुबर विमल जस, जो दायक फल चारी। माता सीता के वंदना करत किहिस, जनक सुता जग जननी जानकी, अतिशय प्रिय करुणा निधान की, ताके जुग पद कमल मनाऊं, जासु कृपा निर्मल मति पाऊं। बुद्धि रूपी अहिल्या भोगी ल दिए जा सकथे, जोगी ल दिए जा सकथे। भोगी ल मिलही त का होही? एक झन आदमी अपन पत्नी संग झगरा होइस। ओकर पत्नी ह हर बार पइसा के ताना मारे गा। परोसिन ह रानी हार पहिर डरिस, 10 साल होगे मोर लालच भर देखात हस। फेर कहीं होय तान ओ दे, देख ना नावा लुगरा पहिने हे। ओ किस पइसा रतिस तेल तोप देतेंव रे, किस नहीं त अतका में अक्कल आ गे। किस पइसा छापे के मशीन तो मिल सकथे। अपन पुराना दोस्त मन ला फोन लगइस, ओमन किस यार कानून के डर में अइसे लुका के रखे हन, 5 साल होगे होही देखे नहीं हन खोल के। ओ किस हमर डहन कोई छापा नहीं पड़े भाई, बस कुछ समय के बात हे। ते जान किस ओ मोटर किराया करके गिस अउ पइसा छापे के मशीन ल लइस वो। ओकर श्रीमती बहुत अक्कल वाली रहे, वो किस दुनिया भर के मन 500 के नोट ला धर के घूमत रथे, हमन दहेला पंजी छापबो, ताकि कोई मत जाने अउ चिल्हर मांगे ल मत लागे। पति अइस, सांझ कन कपाल ला दे दिस, खा पी गांव भर के मन सुतिस तहन 12 बजे शुरू करिस मशीन ला। अस नोट छापत बहिनी, का का नोट छापे हे, दहेला पंजी, दहेला पंजी, दहेला पंजी, घर भर सुख होय रहे वो, पहाती होइस तहन मशीन ल अमराय बर चल दिस। एकर रात भर नींद नी परत हे। घर मालकिन के काबर जादा पइसा रथे त नींद नी परे वो। आन दे ओला। अउ रोठा गद्दा ले वाहूं वो, घोलन घोलन के सुतहूं, जब ले इंकर घर आहूं, सांटी टूटे हे मोर की। आवत ले वही व्यवस्था करत हे। अइस तहन चल, चल जल्दी। पइसा ल नत्थी करथन, गांव के मन ह सब आ जाही। पइसा ल नत्थी करत रहय। का के नोट छापे हे? दहेला पंजी के। नत्थी करत करत देखिस, कदे कर मिस्टेक होगे। नोट ह एके म लिखा गे रहय, 15 रुपया के नोट। तुंहर डहन चल जाही? नी चले, हमरो डहन नी चले। 15 के नोट छप गे रहय। नत्थी करत करत देखिस, दहला पंजी छापत रहेन ते बदलबे नइ करिस, एके म लिखा गे हे 15 रुपया के नोट, अब ए कइसे चलही? त ओकर पत्नी अक्कल बतइस, जा जंगल डहन, नवा सरकार बने हे, सब नोट मन बदलत हे, नवा नोट आ हे, अभी में की बट्टा म दे देबे किहिस, औने पौने। बहुत बड़े सेठ कर गिस बस्तर क्षेत्र में, एक बेग पइसा धर के गे रहय 15 के नोट ला। सेठ ला किहिस, सेठ, अइसे करते, ए 15 के नोट ए, नया छपे हे, बहुत पइसा मिलही, उटपुटांग नोटबंदी होने वाला हे दहला अउ पंजी के। ते चाहबे तो कम करके दे दूं। सेठ किहिस बने हे, कस के महूं कमाहूं, में बट्टा म दुहूं कम में, 10 रुपया के हिसाब से लुहूं अउ दूसर कर 20 में बांटहूं। बदली कर लिस नोट ला। अबे अइस घर में भारी खुश गा, सक्कल लगाय रहय बहिनी हो। देखे मोर अक्कल काम आगे, एक बेग ला बदल के आय रहय वो। घर में खोलिस नहीं, त वहू नोट बदलइया अतका अक्कल वाला रहय, ओकर 51 के नोट बन गे रहय। हाँ, वहूच मशीन ला लेगे रहय, ओला उल्टा छापे ल नहीं हे। एकर 15 लिखाय रहय, ओकर 51 लिखाय रहय। त बुद्धि अतकीच हे, कोई फायदा होइस? केवल बुद्धि के दुरुपयोग होइस भाई। तब बुद्धि यदि कोई भोगी ल दिया जाए, तब वो ह केवल नोटे छापे डहन जाथे, भोग डहन जाथे। लेकिन बुद्धि यदि कोई योगी ल दिया जाए, तो बुद्धि के द्वारा जग कल्याण के काम करथे। तेकर सेती ब्रह्मा जी महाराज योगी के चयन करिस अउ अहिल्या के विवाह होगे गौतम के साथ। ए तो रिहिस गौतम नारी के कथा। अब श्राप बस के कथा सुनाय बर आवव, एक कन अउ प्यारा से गीत के आनंद ले लिया जाए। बोल सियावर राम चंद्र की जय। एक बहुत पुराना कहावत है, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम, और डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए, मैं जानत हौं। काबर इसने कथे, ओकर कारण हे वो, हमर देश पहिली ऋषि प्रधान रिहिस भैया। भारत बीच में इतना विकास करिस, पड़ोसी देश मन ला चावल बांटिन, दुनिया किहिस कि भारत तो अब कृषि प्रधान होगे। पहिली ऋषि प्रधान रिहिस, ओकर बाद कृषि प्रधान होगे। मैं ईमानदारी से बतात हौं, कई ठा गांव छट्ठी रामायण में जाबे नहीं, अइसे लगथे कि अब सीसी प्रधान होगे। तब जी, तब हमर रामायणी भाई मन किहिस कि भाई, पहिली तो दाने दाने पे लिखा था खाने वाले का नाम, अब तो डिस्पोजल डिस्पोजल पे लिखा है। खैर, इहाँ के मन नी पिए, मैं जानत हौं। हमन नान नान रहन वो, हमर गांव डहन देखे हन, जे दाई मन सियान हो जाए, कनिहा नव जाए, चुंदी पाक जाए रहय, गली में निकलना रहय त लउठी ल धर के रेंगे। कोनो कोनो बहिनी मन ल बचपन ले बीमारी रहय, गली म आना रहय त लउठी धर के रेंगे। मैं एक बार इसनो देखे हौं भैया, हमरे जवान जवान बहिनी मन गली गली लउठी धर धर के रेंगे। मोर समझ में नहीं आय भगवान, एमन ला का बीमारी होगे। तब बताइस एमन बीमारी वाली नो हे, एमन महिला कमांडो ए काय। त एमन कइसे करथे, लउठी ल धर के वाह, पियइया मन ला देखथे त सिसरी मारथे, समझाथे तेहा। त एमन सिसरी मारे, ओमन शायरी मारे। जिंदगी दी उसने मुझको जीने को, जी मैंने, किस्मत में लिखा था यार पीना, इसीलिए पी मैंने। मैं ना पीता तो ब्रह्मा का लिखा गलत हो जाता। अब तू ही बता क्या गलती की मैंने। ओकर पियईच ला ब्रह्मा लिख के भेजे हे कथे, अब कइसे समझाबे? पर एक चीज याद रखबे भाई, जे गाड़ी पेट्रोल में चलथे, ओमे पेट्रोले डारे जाथे, माटी तेल ला कोई नहीं डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही। जे गाड़ी डीजल में चलथे, ओमे डीजल डारे जाथे, पानी ल कोई नहीं डारे। काबर? गाड़ी के इंजन बइठ जाही। भैया मोर, ये तन रूपी गाड़ी ल ओ मालिक अतका सुंदर सजा के भेजे हे, एमे का डारत हस, इहाँ के इंजन नहीं बइठी। अब याद रखबे, जे गाड़ी के इंजन बइठथे, कबाड़ी में जाथे, कबाड़ी में। अउ गांव जवइया मन ओ बिगड़हा म नहीं बइठे, कदे म बइठथे, जे गांव तक लेगे, मंजिल तक लेगे। ये तन रूपी गाड़ी के मंजिल का, साधन धाम मोक्ष कर द्वारा, पाई न जेहि परलोक संवारा। अब आओ, ये जिनगी गाड़ी ल मोक्ष धाम तक कइसे लेगन? सड़क में चलइया गाड़ी बर जगह जगह बोर्ड टंगाए रथे, कार्य प्रगति पर है, सावधान, नजरें हटी दुर्घटना घटी। एक जगह लिखाय रहय, अंधा मोड़ है कहिके। हमन गाड़ी वाला ल हुदरेन, बाबू रे, धीरे धीरे, 10-20 में चलाओगे तो बार बार मिलेंगे। 90 सम चलाया तो सीधे हरिद्वार में मिलेंगे। तब जी, कई जगह लिखाय रथे वो, धीरे चलें, सामने स्कूल है। एक झन लइका 3 दिन होगे रहय, प्रार्थना होय के बाद स्कूल आय। गुरुजी खड़े करिस, कस रे, के बजे निकलथस घर ले? हम तो 9 बजे के निकल जथन गुरुजी। लबरा, 9 बजे के निकले रबे, 11 बजे स्कूल आबे, का करथस? तब बतइस वो, हम ओकर आथन त लिखा हे ना, धीरे चलें, सामने स्कूल है कहे ले। त जब सड़क में चलइया गाड़ी बर जब अतका सावधानी हे, त जीवन के गाड़ी ल कइसे चलावन, कहाँ चलावन, ये गीत के संग जानन। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, मोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, मोला राम दुआरी जाना हे। राम लखन अउ सीता मैया के, राम लखन अउ सीता मैया के दर्शन ला तोला पाना। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरिया जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। सोच समझ ले पाप पुण्य के दुई ठन हवे डगरिया। पुण्य के तैं हा कर ले कमाई, बांध लेबे जी गठरिया। धर्म सभा मा, धर्मराज के धर्म सभा मा जाके एला देखा। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरी जाना हे। गाड़ी धीरे चला गाड़ी वाला रे, तोला राम दुआरिया जाना हे। सीताराम भगवान की जय। गौतम नारी श्राप बस। दूसरा शब्द हे श्राप बस। अहिल्या श्राप के मूल कारण काय? अब मैं एला सुरता कराए बर आपके बीच पहिली एक कथा रखूं। हालांकि इतिहास में अउ कतको कथा मिलथे, फेर धर्म ग्रंथ में दू कथा हे। जे कांड ह एके होइस, लेकिन परिणाम ह अलग-अलग निकलिस। सती वृंदा के कथा आप सब सुने हो। जलंधर मरत नी रहाय, और ओकर अत्याचार के कारण जलंधर ला मरना जरूरी रहय। तो सब झन बइठका सकलाइस, देवी देवता मन, कइसे करबो जी? माँ लक्ष्मी किहिस कि हालांकि मोरे भाई ओह, लेकिन ओकर मरना जरूरी हे। जे देवी देवता नी माने, रिश्ता नाता नी माने, ओकर मर जाना ही ठीक हे। और स्वयं लक्ष्मी जी के सहमति रिहिस, तेकर सेती छल करि टारेंव ता सुव्रत। भगवान विष्णु हा जलंधर के वेश बना के वृंदा कर गिन और ओकर से सेवा करवइस। परिणाम ये होइस कि जलंधर मर गे। अब आवव, इहीच घटना आप अहिल्या ऊपर सुरता करो। माँ अहिल्या के पास में देवराज इंद्र हा गौतम बन के गे हे, ओकर पति बन के। और वहू अपन जे चाहत रहिसे वो पूरा होइस, लेकिन घटना अलग-अलग होइस भाई। एक तरफ अहिल्या पथरा बने पड़े हे श्राप बस, और दूसरा तरफ वृंदा हे तेन ला घर-घर में पूजे जात हे। ये दू कथा आप ला एक संघरा सुनाए के पीछे कारण मोर ये हे, ताकि श्राप बस हा हमला समझ आए। भाई, माता वृंदा ल घलो पथरा हो जाना रहिसे, त ओकर श्राप देवइया नइ रहिस गा, ओकर पति हे। त आवा, अहिल्या काबर श्रापित होइस, एला जाने बर मैं वृंदा कथा ल पूरा कर दूं। जब माता वृंदा ल पता चलिस कि जे मोर साथ छल करे हे, ते स्वयं भगवान विष्णु हे, जे मोर पति के रूप बना के मोर करा रहिसे, तो माता वृंदा उही दिन भगवान विष्णु श्राप दे दिस कि जा महाराज, ते पथरा हो जा, सालिग्राम हो जा। उहां छल करने वाला ह पथरा होहे, अउ इहां जेकर ऊपर छल होहे ते पथरा होहे। तो वृंदा श्राप दिस कि जा ते पथरा हो जा, सालिग्राम हो जा। ओ समय भगवान विष्णु हे तेन वरदान दिस कि वृंदा, तोर श्राप मोला स्वीकार्य हे, लेकिन मोर आशीर्वाद हे ते अभी भी गंगा की तरह पावन हस। जइसे गंगा में एक बाटल दारू लेके ढार दिया जाए ना, तभो ले गंगा ल गंगच कबे, वइसने तोर साथ में जो भी होहे, वो एक रचना हे, ते अभी भी पवित्र हस, जा ते घर घर में तुलसी के रूप में पूजे जाबे। आज हम वो वृंदा ला तुलसी के रूप में पूजा करत हन। अब आवव, इहां देवराज इंद्र अइस, त काबर अइस, ओकर बहुत अकन कारण हे। मैं आप ला बस सुरता करात हंव, ये श्राप बस के कदे करा गड़बड़ होहे तेला। देवराज इंद्र हे तेन युवावस्था में अउ देखे रिहिस अहिल्या ला, ओकर मन में बहुत रिहिसे, काबर भोगी के एके ठन आस रथे। धर्मों का चर्चा जब खुलेआम हुआ, नास्तिक बेचारा मुफ्त में बदनाम हुआ। सुबह जिस बहन ने बांधी थी राखी, इज्जत उसी की ले ली जब शाम हुआ। कामी व्यक्ति के जीवन में नाता, रिश्ता, भाई बहन, मर्यादा कोनो कर नजर नइ आय भाई। बस एके चीज नजर आथे, देखि बिकल भई जुगल कुमारा। सूपनखा ह भगवान असन ल देखिस, लेकिन ओला भगवान नजर नइ आइस, बल्कि सुंदर राजकुमार नजर आइस। इही कामना के, काम से भरे, वासना से भरे व्यक्ति के आंख। देवराज इंद्र चाहत रहिसे कि अहिल्या मोर हो जाए, अउ एक दिन के बात हे, अहिल्या विवाह के बाद अपन घर के कुटिया के महटी में बइठे हे। बहुत समय बीत चुके हे अहिल्या के जीवन, लेकिन एक दिन पता नहीं ओकर मन में का आइस अउ सोचिस कि मैं दुनिया के सबसे सुंदर नारी हूं, लेकिन काश मोर सुंदरता के भोग करने वाला कोई भोगी होतिस। कहां मैं तो योगी के चक्कर में पड़ गे हंव, अउ योगी का जाने गा, प्रीतम के रंग में रंगी सती को पिचकारी से क्या मतलब। जे प्रीतम के रंग में रंगे हे, ओला अपन पिचकारी के रंग नी भाय। अइसने जे भगवान के रंग में रंगे हे, ओला पत्नी के सौंदर्य समझ नहीं आय। प्रीतम के रंग में रंगी सती को पिचकारी से क्या मतलब। भर पेट मिले जो खाने को, तो लुटमारी से क्या मतलब। हमर कवि मन किहिस, जब पके टमाटर आलू है तो तरकारी से क्या मतलब, जब पट्टा निकल गया कलेक्टर से तो पटवारी से क्या मतलब। एक बार भक्ति के रंग में रंग जाए, ओला दुनिया के अउ दूसरा रंग मन हा नइ भाए। जइसे करिया रंग में ते कहीं रंग ला रंग, वो सूटे नइ करे, वो उपकबे नइ करे। अइसने करिया के रंग में जे रंगे, मोर श्याम के रंग में रंगे, राम के रंग में रंगे, ओला दूसरा नइ भाए। मोर अतका सुंदर सौंदर्य हे, काश मोर पति यदि देवराज इंद्र होय रहतिस ओ समय, त आज मैं स्वर्ग के महारानी बरोबर बइठे रहतेंव। अगल बगल मोर दास दासी मन चंवर डुलात रहतिस, मोर राजा देवराज इंद्र मोर रूप सौंदर्य ल निहारत रहतिस। अहिल्या के मन में एक बार ये मानस पाप होय हे भाई, अउ इही मानस पाप, हालांकि मैं वाल्मीकि रामायण के वो दृश्य ला के माता अहिल्या ला ज्यादा कुछ कहना नइ चाहत हंव। अहिल्या के मन में देवराज इंद्र ला भी पा लेतेंव, ये कहीं न कहीं कुछ पल के लिए पाप होय रहिसे। अउ एकरे परिणामे कि एक बार चंद्रमा के साथ देवराज इंद्र आधा रात्रि के बेरा, इस कथा ला आप सब जानत हो, गौतम सोहे, ओला जगाए बर चंद्रमा कुकरा बन के नरियइस, अउ जब पहागे कहिके गौतम स्नान करे बर गिस, तो गौतम के वेश बना करके देवराज इंद्र अहिल्या के पास जा करके अपन प्रणय निवेदन करिस। अउ वाल्मीकि रामायण ये स्पष्ट करथे कि अहिल्या हा जान डरिस, दुनिया में वो नारी नारी ही नइ हो सके जे पर पुरुष अउ अपन पति के छाया ला भी ना पहचाने। अपन पति अउ पर पुरुष में पंचकन्या में गिनती आथे, वो का माता अहिल्या नइ जानिस होही? बहुत अकन प्रश्न हे। तो वाल्मीकि रामायण तो ये कथे कि अहिल्या किहिस कि आज मैं धन्य हो गेंव देवराज, तोर सुख ला पाके मोर जीवन के समस्त सुख पूर्ण हो गे। अउ जब गौतम गंगा किनारे पहुंचिस तो माता गंगा